अंडवा खा लेली। हां जी दुगो अंडा खा लेली तन में चूसता चूस लेली आ नींद टूटा तो देखम कि हम एथी घर में गइल बानी। अब एगो ननदी सपना देखले बाड़ी आय आधा रात में उठ के लगली रोवे। हई देखली कैसन सपना रहल कि रोवे से मजबूत बदलस। हाय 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 बड़ी दुख बा ए मंझली भौजी। मत रो भौजी। माइक ले धर न रे काहे रो तनी भौजी। भौजी अरे बोला ये हमार ननदी। अरे रे ए भौजी काहे रो तनी। काहे न रोई रे ओया कट हम का रोतर तू सपना के हमर बात जान लो। अरे देखनी सपनवा रतिया रतिया ए भौजी ये भौजी सपना में देखनी कि हमर बलमु आई रहले। आए देखनी सपनवा रतिया रतिया अरे नईखी भुलाते बतिया बतिया ये देखो तो अनिल यादव जी खडार मुस्कानवा खडार पर गणेश भाई हुसैनाबाद 1000 रुपए के पुस्तक का कोई तो रुपया मिलेला आज खाली बात बनइबे तो रुपया ना मिलेला। ना भले लोग हवा हंसी, मत बा हवा बांधला से रुपया ना मिले। ना गणेश लिया जब बाहर भीतर कतरी भौजी सपना देखनी हां ए भौजी देखनी कि चढ़ल बर जवानी कहानी का बताइए अरे देखनी सपनवा रतिया ग्राम सुंगरी जोगेश्वर यादव जी बहुत बहुत के पुरस्कार हार्दिक नमस्कार। देखी जोगेश्वर यादव जी रहुआ सबके आशीर्वाद सुदर्शनवा के फरता आ फरता आ देख देख के मुदई जरता मुदई अनहर हो जाओ चश्मा लग जाओ मुदई जरता त जरता बाकी सुदर्शनवा अपन बगली भरता। देखो नी हो सपनवा नहीं भुलाते बतिया ए भौजी देखनी चढ़ल पर जवानी हो कहानी का बतानी ए भौजी देखा ले जवानी जवानी प्रवानी का बताई भैया के बोला दो
रतन तिवारी के रास्ता छोड़ जाए था। ए भौजी ए भौजी रात सपना देखनी कि हमर बोलमुआ आई रहले हाँ आ हमरा के गोदी में बोल छोइले। हाँ बैठा के लगले पानी आवे पानी चढ़ावे आ गोदी में बैठले तो हमर धड़कन तेज हो गई आ फिल्म दिखावे लगले। हाय अरे गोदी में बैठा के फिल्म हमके हमरा के कहो कि मैना ए मैना ए तोता ए तोता चल ना लोता चलो ना काहे खातिर कही कही के मैना तोता कही कही के मैना तोता हम अकेले गइले अलोता हम अकेले गइले अलोता कही कही के मैना तोता हम अकेले गइले अलोता। ए भौजी दी हाल रे मुनरिया हो निशानी हो कहल कब ए भज के हाल नदिया निशानी हो कहानी ए भज के हाल हमरा के जब कोरा में धोगी न तो हमर पसीना चलो। हाँ लगली पंछा फेंके अरे गरमी सतावे हमर बहल पसीना गरमे सातावे हमारा महला पसीना गरमी सतावे हमरा बहल पसीना गरमे सातावे हमारा महला पसीना अरे धड़कन तेज भइल धड़केला सी हम गाना ना गाए काहे भाई जवाने न बदल गइल। काहे भाई अरे जवान कौन के तो बजा ही छोटका लेके बा हाँ ई कदा कि अरे कौची हली दिखाई रे अरे कौची हली दिखाई रे कोची रे अरे धड़कन तेज भइल धड़केला सी लगे हो के पाहुन के कुर्सी हो गए करवट करवट नदी हुए घूमे वटना दिवे घूमे उठावा से उठावा चुमे उठवा घूमे करवट नदी हुए घूमे उठावा से उठावा चुमे। ए भौजी कोरा मेरे दबवल कही के रानी हो कहा ए भाज कोना में उठावे कराने हो कहाने अपना कोरा में दबवल कही के रानी हो कहानी का बताई रे भौजी ए भाज कोना में उठावे कराने
तबले निनिए टूट गईले भौजी तबले बैटरिया गिर गई अरे टेलर देखा के फिली शुरू ना भो टेलर देखा के फिली शुरू टेलर देखा के फिली शुरू ना भो टेलर देखा के फिली शुरू ना भोए तबले टूटी गईले निंदिया सपना सपने रही गई अरे टूटी गईले निंदिया सपना सपने रही गई निनिया टूटल तो खोजा तनी छानी में चुहानी में दलानी में बाकी मिला अरे मिलले ना मास्टर मूला लेना मास्टर मोना झूठा ही के लगवले चूना मिलले ना मास्टर मूना झूठा ही रे लगवले चूना ए भौजी खोदनी सुदर्शनवा के पलानी हो कहानी कब बताइए ए भौजी खोदनी सुदर्शनवा के कहानी हो कहानी कब बताइए तो समय हमारा समाप्त एक पटरी नीचा जात निषाद से कहे के बाद है अरे मन चितलाई के राम कह राम चितलाई के राम कह राम कह चितलाई के मन चितलाई के राम कह राम कह भूखल में कह चाहे भर पेट खाए भूखल में कह चाहे भर पेट खाई के भूखल में कह चाहे भर पेट खाए के भूखल में कह चाहे भर पेट खाई के और खेत खोरी हाथ चाहे मंदिर में जाई के राम कह राम हरे हाथ चाहे मंदिर में जाई के राम कह राम कह खेत खोरी हाथ चाहे मंदिर में जाई के राम कह राम कह हरे हाथ चाहे मंदिर में जाई के राम कह मन चितलाई के डार मल मन चितलाई के बढ़िया मन चितलाई के डाढ़ मल डाढ़ मल मन चितलाई के राम कह मन चितलाई के कान फूक गुरमो कर मन चितलाई के राम कह मन चितलाई के चुमा चुमी जवन कर मन चितलाई के राम कह मन चितलाई के लेवा लेवी जवन कर राम नाम नाम अब मन चितलाई के राम कह मन चितलाई के ठेका ठेकी जवन कर मन चितलाई के राम कह मन चितलाई के आगे कहो पीछे करो मन चितलाई के राम कह मन चितलाई के बोन कर भाई बोन करो बोल दी शंकर भगवान की अब आप लोग के सामने आशा भोंसले पधार रही है।